Hello. Hello. Good morning. Good morning. कांई करे? बैठो हूँ। केम ऊंघ में बोले? ना। इने दुखो नहीं? ना। तो रूम ही? रूम ही। जस्ट उठ्यो कांई? ना, ना, कदी उठ्यो तो, अजी झेलियो नहीं हूँ। अच्छा। ठीक है। अरे, मैं मोबाइल लेनो आयो, हवे हैंग वे खूब। हूँ आऊँ जद लेने आऊँ। करे आवे? नवरात्रि। नवरात्रि एम। नवरात्रि करी है? नवरात्रि करे है? नवरात्रि के 15-20 दिन बाकी है। अच्छा, गोमती रे की आयो? बराबर। बीजो? ठीक है, बस बीजू तो ठीक। एम। कयो अच्छो रही है महेंद्र फोन? नवो लेणो ने थारे। नवो ही लाओ ना। हमारे सेकंड में थोड़ी अच्छो थोड़ी आवे, एम आवे? आवे। आवे अच्छा एम। फोन। तो? બધા यूज नहीं करेला भाई ने। आवे। बराबर। आयो नहीं हजी हुदी थाता कोई? मारे पर तो घणा ही आवे, पण हमणा मु तो वेचूं परो। मैं तने केवलो तो है कि कोई अच्छो आवे तो राख। राखे ने काव करो गाड़ी में, अबे तो रोज आवता रहे। रोज पण कया कया, मतलब के सैमसंग रा के, मतलब सैमसंग आवे, ओप्पो, वीवो, कोई भी आवे। ठीक है। केड़ो लेणो थारे? मारे अच्छो लेणो है। मतलब अच्छो बोलो तो केड़ो? केड़ो बोलो तो अच्छो। अच्छो बोलो तो हर प्रकार रो अच्छो तो है फोन। पण तो ही थोड़ी कांई करे, अच्छो हेले, घणो हैंग नी वे। सैमसंग में तो हैंग वे ही है ना। तो बीजो कोई अच्छो एम। 6-7 हजार। प्लस में कोई नी आवतो है? सेकंड में अच्छो। ना, ना, पैसा तो વધો नहीं, थोड़ा વધારે वे तो। 6-7 हजार हुदी सेकंड how मळी है डोबा। अच्छा, મને લાગ્યું તો એમ કે 6-7 हजार हुदी है ने, है वो आवे ही है एम। सेकंड में how मळी है एम। अच्छा, अच्छा। बीजो? बस बीजू तो कोई नहीं। कांई करे? कोई नहीं, कोक हुती है। हुती है? हाँ। हाँ, मम्मी मारवाड़? हाँ। नहीं आई थी। ना? हाँ, पप्पा? पप्पा अमदावाद। वठे ज रही? ना, ना, आवे ने घरे। एम। हाँ। बराबर। करण? करण बोरियो। एम। बराबर। बीजू? बीजू शांति। बराबर। नाश्तो कीधो? ना भाई, कोई नाश्तो कीधो नहीं। बराबर। ठीक है। वन प्लस में कोई नहीं आवतो है? आवे, टोगो। टोगा वाला हरामी। अरे रियल में क्या हूँ? तो मजाक थोड़ी है, हज में तो। One plus second hand phone लेवा जाए तो 16-17 हजार रुपया रो आवे। ये हेले ही है ना सेकंड में। करणी कतरा रो लाई? करणी 40। हाँ। 40 ही लगभग, हाँ, 40 ही। नवो लाई तो? ना, सेकंड में लीधो तो घणो यूज नतो कीधो। 40 वालो फोन घणो पैसा रो नहीं है? क्यों? तो घणा पैसा यूज नहीं कीधा तने 40 हजार? कीधा है ना, कांई करे? कीधा है ना। वही तो। मोबाइल में कतरा ना कराय, साची बात। मैं कदी नहीं वापरी 20 हजार ऊपर रो फोन। पण तू इसके मोबाइल में अतरो खर्चो कराय, ना कराय। इसने વધારે વધારે 15, बस, एनथी વધારે थोड़ी मोबाइल में खर्चाय। साची बात है, हूँ तो ना खर्चूं अतरा। ना, जर कहो ना, तो कारण 40,000 वाळो को मोबाइल घणो मूंगो नी लीधो जाणे। तो लीधो है ने। हाँ, ये बात है। तो बाकी? खुद कमाई जर तो बालजी लाई 5,000 वाळो। हाची बात है, हमणा खुद नी है ने जर पहले। तो मने अच्छो कोई फोन लावी दे बस। लावे यार। हेलो। हाँ, हकीकत में कहूँ। देख, सैमसंग अच्छो आवतो है ना थारे पास कोई, तो सैमसंग नहीं तो। जरूरत कां है फोन री? अरे, कोई जरूरत नहीं, मने फोन वगैरह तो थोड़ी ना हेले। बात केवी करे तू तो? क्यों, घणो ही हेले। क्यों घणो हेले? ना, फोन तो हवे बकवास है, एक नंबर रो फालतू। जावा दे। एक नंबर रो है, खराब। हाँ, एक्सचेंज करनो है? ना, नी करनो, आ तो मांगे तो देनो पड़े ना भाई। अब बीजा रो फोन केम एक्सचेंज करे? ना, नी करनो एक्सचेंज, हो। तो पड़ियो। हाँ, मांगे तो पाछो देनो है। अपने ही फालतू को करनो। अरे वही लाखों री चीज तो नी लेन गया था, वो लेन जाइए और 4,000, 5,000। अरे लाखों री कां, तो करोड़ों री बणी तो छोड़ी ऊपरो है, था तने। हेलो, सही बात है ना? करोड़ों री वस्तु होनी छोड़े प्रिय। बराबर। कोई नी, आपणे यहाँ नी वो करनो। नी तो पाछे तो एम के कि नी सुनाएंगे। और दे ना, बात केम करनी। बाकी बीजू? बाकी कोई नी। ओप्पो क्या हो रे? थारे पास कई हुए? वीवो। तो कई अच्छू रे? अरे तू मोबाइल में तन आवे, एने कई मोबाइल अच्छू आवे? अरे सेकंड हैंड आवे ना फोन, हाव आवे तो वणे रे हिसाब थी पछे देखनो पड़े के हाव है, काव है। एम मुंडा थी किया थी। आवाज कट रही है थार तो। हेलो। हेलो। आवाज ब्रेक वी है। हेलो। हाँ, बोल, हवे बोल। के कोई सेकंड फोन आवे ने? देख, पाछो ब्रेक होगो। हेलो। हाँ, बोल। सेकंड में कोई फोन आवे ने? हाँ। जर वण में देखवा रो है कि भाई कतरी रैम है, काव है, केवी फोन है, केवी यूज कीधो तो है। वण हिसाब थी वण पर कोई नी। मारे तो सेकंड हैंड रो काउंटर है, आवता रहे। हाँ, जे ऐसा है, जब नहीं आवतो तो। का, हाँ, जर कोई वे तो लेना हो, हाँ, पाड़े। नहीं, सीरियसली। तो नहीं तो बस हम नवो, नहीं, हकीकत में, मैं क्या बोल रही हूँ, नवो लाऊं एम। नवो लाऊं एम। तो मने हवे आ फोन थी कंटाळो आई रहा। हाँ। मने हवे आ फोन नफरत दिख रही है। नवा में 15,000 खर्चो करी तो। अरे वो देख, मारी बात हो बस। नी अच्छो आवे तो एने करती तो नवो लेणो हाव ने, वो पाछो एम, चलो आपणे सेकंड में लिए, पछे अच्छो नी वे ने थोड़ा दाड़ा वरी पाछो वे प्रॉब्लम रहती तो। एम केवूं। जरूरी है, घणा दुनिया वापरे फोन सेकंड। हाँ, ने जैसे करण रो फोन है सेकंड। हाँ, वो है। समझो वेसी हूँ। तो वणे ढकला तो प्रॉब्लम तो वणे हाथ में वे ने, करण पाए वैसे होत। हाँ, बड़े नवो फोन वे तो वेणी वे तो वही। वो तो है। पण कां डावा को प्रॉब्लम थी तेरी, वो तो कां अमुक तो कां होता है कि नवो लॉन्च हुए तो नवा हारू वेचता वे, नी वेता। एम। ठीक है, तो अच्छो कोई देखजे, ठीक है? हाँ, हाँ। हो जो अच्छो देखो। क्या अच्छो देखे तू? वो जो अच्छो देखो वाला। ना, मगज मत खा तू हमणा। थारे माथे मैं पहला ही गुस्सा था ना, हमणा ही गुस्सा हूँ, तो मगज मत खा। अच्छा। ठीक है। काम देखे वो तो मन ठा है के थन ठा है? काम? काम देखो वो तो मन ठा है के थन ठा है? थन ठा है, क्या तो खरा मन? काऊ कहूँ, कोई पहला थी कोई कहवा थी मतलब नी। क्या मतलब नी? झूठा आश्वासन नहीं देना आता हमें तुम्हारी तरह। अच्छा। मारी तरह। हाँ। ठीक है यार। ठीक है ना? हाँ, पहला भी कोई बात करे का मतलब? बराबर। बराबर के नहीं? सही है। बीजू? चलो ठीक है, बीजू शांति है। झीलनो है, दुकान जानो है, बरसात वरे काल को तो खूब। अरे, मों तो अठे अतरी गर्मी पड़े, जोरदार है। रेवरातो नहीं अतरी गर्मी। रात खूब, बोलो तो खूब बरसात हो रही। आधी मुंबई में पानी भराणो पड़ो रात है। हाँ। इधर। अरे तो कोई नहीं। अतरो तड़को है, गर्मी।